रसूली ॾियण इन दुनिया तो दुखाई थी रोईंदी मुसलमान चवंदा 4 न्याणी मनी से तुझी ॻाल्हि 4 लेकिन हिते त हिकिड़ी बि न परचाए सघे हिकिड़ी बि रोईंदी वई एसी ताईं जो उनखे घर में बि पीउ जे लाइ रोइण न ॾिनो हुयो झंझ में वञी रोईंदी अल्लाह वो जो कोठो मौला अमीर बैतुल हुज़म ठाराए ॾिनो उहो बि मुसलमाननि ठाहे छॾियो जॾहिं कोठो टुटल ठही सिधी पीउ जे क़बर ते आया बाबे जी क़बर ते भॻल हथ रखी करे चवण लॻी बाबा मूंखे ॿुधाए न मूंखे घर था रोइण न घर खां ॿाहिरि था रोइण बाबा जेको ॿाहिरि घर खां अली कोठो ठाराए ॾिनो अॼु उहो बि ठाहे छॾियो हाणे मथ गिरी पई मूंखे जल्दी पाण जो घुराए ज़हरा दुआ में थीजे अल्लाहुम्मा अज्जिल वफ़ाती खुदाया मूंखे जल्दी मौत ॾे जेके नंढड़ा ॿार ख़ासि करे औरत खे हुजनि वो ॿार इमाम हसन हुसैन ज़ैनब उम्मे कुलसूम जहिड़ी न्याणियूं साईं दुआ बि करे खुदाया मूंखे जल्दी मौत बाबा मथ गिरी पई क़बर रसूल मां आवाज़ आई ज़हरा तुझे रोइण जा ॾींहं ख़तम अॼु राति तूं मुंहिंजी महिमान साईं रोईंदी रोईंदी घर आई रसूल जी न्याणी खे रोवारियो जंहिं पंहिंजी नबी पंहिंजी धीउ खे कॾहिं ज़िंदगी में रोईंदो न ॾिठो रोईंदी रोईंदी घर आई उम्मे ऐमन खे चयाईं उम्मे ऐमन मां अॼु जी महिमान हाणे मूंखे बाबे चयो रात मूं वटि पहुची वेंदी कुछ वसीयत तुझे दिल में जॾहिं मुंहिंजी मौत थी वञे मुंहिंजा बछड़ा विया आहिनि बाबे जी क़बर ते मुंहिंजी शिफ़ायाबी जी दुआ जे दुआ घुरी जॾहिं मोटी अचनि उन्हनि खे मुंहिंजे मौत जी ख़बर न ॾिजाए उन्हनि खे पहिरियों खाधो खाराए ईअं न थिए मुझे हसनैन बुखिया न रही वञे अजरकुम अल्लाह मां पंहिंजे हथनि सां मानी जी बचाई थी वञा कपिड़ा बि तयार कई थी वञा उम्मे ऐमान हाणे जल्दी वञे हसनैन जे बाबे खे इत्तला ॾे चए त रसूल जी न्याणी थी चवई मां लहरे जी महिमान थोड़ी देर जे लाइ तशरीफ़ फरमा छो सलाम कयो रोई दे जद माला राती ते माल री मेहमान अलादारो गनी दो मौला अमीर तो अमाम भूल जियो जुती भूल जी वई मौला अमीर तगड़ा कदम खन दो रोई दो घर आयो जिए घर आया अलादारो ज़हरा के जख्मी हालत ज़हरा पांजी मौत न हुई ज़हरा मारी गई जख्मी हालत हथ भगला पासी भजन आई साईं ज़हरा इन हाल में मौला अमीर इस्तक़बाल कयो ताक़ीवर में आया अली मुझे मथन वारी जाए हुए अलादार मौला जन बैठा साईं ज़हरा कि मौला अमीर ने फरमाया ज़हरा कीअं तकलीफ़ कई कीअं बुरायो थी या अली मल्लहवे जी मेहमान तू मुझे शोहर है
ज़ौजा जो एक खास ताल्लुक हो जिंदगी में मुखा का खता थी हुए बीबी हथ बदले हथ बदी करे जो लगे याली जिंदगी में मुखा का खता थी हुए मुखे माफ गजा अलादारो अली जड़े चांजा जो रड़ियों निकली हुई डुडुगुरु नहीं रुना रोई करे जो लगे ज़हरा तू है खता कुरान तो ते तुम ताहिर है तुम सिद्दीक है तुम ज़किया है तुम मर्दिया है तो कौन खता नहीं थी